शहर छछजान खान ॻोठ हाजी शफ़ी जत जो दिलरुबा लेखक शाइर गुलशेर जत पंहिंजे पिरीअ खे मयारो ॾींदे लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पिरी, तो ईअं ई ज़िंदगी जी राहुनि में रोले छॾियो, तो ईअं ई जुदा थी वें ॼण पंहिंजो को वास्तो ई न हुजे। तो कॾहिं बि इहो कोन सोचियो हो त गुलशेर जत तो सिवा भला कीअं जीअंदो। गुलशेर जत तोसां सची मोहबत कई आहे, सचो प्यार कयो आहे। तोखे कहिड़ी ख़बर त तोखां सिवा हुन जो हिकिड़ो पल बि कीअं थो गुज़रे। मुंहिंजा पिरी, जेकॾहिं तोखे ज़िंदगी में छॾे ई वञिणो हुयो त घटि में घटि प्यार जो पेच न पाई हा, ईअं न रुलाई हा। चवंदा आहिनि रखिजे त निभाइजे, न त रखिजे ई न। असां त तोखे पंहिंजे मन जो महरम सॼो, दिलरुबा दोस्त सॼो, अखियुनि ठार छॾियो, दिली दिलदार सॼो, पर तूं ईअं जुदा थी वें इहो असां कॾहिं सोचियो बि न हुयो। अॼु बि मुंहिंजा प्यारा दोस्त असगर जत ऐं मोहम्मद अली जत जेके मयारो ॾींदा आहिनि त गुलशेर भाउ, असां तोखे झलियो हो त कंहिंसां एॾी मोहबत न कर। ही माण्हू प्यार करे पोइ राहुनि में रुलाए वेंदा आहिनि, पर मूं कंहिं बि माण्हू जी ॻाल्हि न मञी। मूं सोचियो दुनिया त चवंदी आहे, पर जंहिंसां रूह जा रिश्ता हूंदा आहिनि उहो ईअं कॾहिं बि कोन कंदो। पर अॼु प्यारनि दोस्तनि असगर जत ऐं मोहम्मद अली जत जी ॻाल्हि बिल्कुलु सची थी पई आहे। ऐं तो राहुनि में रुलाए छॾियो, तो धार करे छॾियो। हाणे त हर राति उदास थी वेंदो आहियां। कॾहिं कॾहिं त चंड खे मयारो ॾींदो आहियां त चंड, ए चंड छा थो ॾिसी मूं में। ॾिस ॾिस अकेलो अकेलो आहियां। ॾिस ॾिस केॾा मेला मोहबतनि जा रचियल हुया। रातियूं महबूब जी ॿाहुनि जूं हार हुयूं, संझे खां सुबुह उभारिया हा। दिलकश मुलाक़ातड़ियूं हुयूं, महबूब जूं कोयल जहिड़ियूं मिठड़ियूं मिठड़ियूं बातड़ियूं हुयूं। ए चंड ॾिस ॾिस अकेलो अकेलो आहियां, केर बि गॾु न आहे। गॾु रहण वारा, साथ ॾियण वारा, ज़िंदगी भर साथ ॾियण जा वचन वाइदा करे सभ जा सभु छॾे दूर हलिया विया। कंहिंसां वेही दिलि जूं ॻाल्हिड़ियूं कयां, कंहिंखे ॾोरापा ॾियां। ए चंड, पर तूं गवाह आं मुंहिंजो। मूं पल बि हुनखे विसारियो न आहे। हुनजी यादनि सां ई त जियां पियो थो जहान में। ॾिस ॾिस ही हुन जा ख़त, ॾिस सभ जा सभु संभाले रखिया अथमि। पर हाणे हिन जहान में जीअण मुश्किल थी पियो आहे। पल पल सज़ा थी पियो आहे। ज़ख़्म यादुनि जो नासूर थी पियो आहे। ए चंड, अॼु हुन जा ख़त, हुन जा फ़ोटू, हुन जूं यादूं, हुन जा कोल करार, हुन जा वचन वाइदा पंहिंजे अंदर जे क़ैदखाने में दफ़न करे सभ जा सभु अॼु जलायां थो। ख़बर अथई छो? छो जो मां मरी चुको आहियां, मां फ़ना थी चुको आहियां। हुन जी मोहबत में, हुन जी चाहत में, हुन बेवफ़ा खे को बि अहसासु न आहे। हा मुंहिंजा पिरी, तोखे न आहे ख़बर त हीउ गुलशेर जत तोखे केॾो सारे थो, तुंहिंजो राहूं निहारे थो। आउं दुनिया जा ताना ऐं मेहणा सिर ते वसाए पोइ बि तोसां निभाईंदो अचां, पर तो मूंसां कोन निभायो। वचन वाइदा, कसम, कोल करार, सभ जा सभु ईअं हुयो ॼण पाणीअ ते लीका हुजनि, वारी जा घरड़ा हुजनि, जिन जो को बि वजूद न आहे हूंदो। बसि हाणे सवाइ मयारुनि जे ॿियो चई बि छा थो सघां। ख़ुदा करे तो ख़ुशि हुजीं, जिते हुजीं, शाद हुजीं, आबाद हुजीं। असां बि पंहिंजी ज़िंदगी घारे गुज़ारे वेंदासीं, पर मुंहिंजा पिरी ॾुख ज़रूरु दिलि में रहिजी वेंदो। हा
दुख ज़रूरु दिलि में रहिजी वेंदो। केड़ी मूं वट वा खुशी तो